रात जो जॾहिं उहा माता विश्राम कंदी आहे पंहिंजे शयन कक्ष में त उनजो मुड़ुसु परे खां ॾिसंदो आहे कि हे मुंहिंजा मालिक, हे साईं झूलेलाल, अगर हीअ सिद्धि आहे, हे अरे बाप रे निकुन मोहम्मद, बाप रे तव्हांजे घर जो हाल त ॾाढो ई बुरो लॻो पियो आहे। ये जेको सूर आहे, जेको दर्द आहे न, हे कदम ॿाहिरि ईंदो आहे कि हे मालिक, अगर हीअ सिद्धि आहे त पोइ टेढ़ी अलाए कीअं थींदी हूंदी। हे सभु थींदो आहे, मौज में रहंदो। हे कोरोना थियो, असांजी घरवारी खे कॾहिं वेंदो कोरोना के साथ पाडेस कोरोना के, हाँ नौकरानी कहिड़ी हालत थी वई आहे, नौकरानी खां बदतर हालत थी वई आहे। मां चयमि ले बुहारी पायां मां, ये जेतिरा थियनि था ये सभिनीनि पाती आहे घर में कोरोना में, लॉकडाउन में सभिनीनि पाती आहे। मां चयमि बुहारी पायां मां, पोछो लॻायां मां, बासण मला मां, मैगी ऐं फुल्का ठाहिण सिखी विया अलाए घणा माण्हू, फुल्का पचाया मां, ऐं नौकरानी तूं। इहो कहिड़ो, इहो पुण्य आहे, इहो न थींदो, मां केस कंदुमि। चई मां वधीक नथी चवां, तव्हां नौकर थी विया आहियो न? मां चयुमि हा, मां बिल्कुलु नौकर खां बदतर। चई नौकर जी ज़ाल त नौकरानी थींदी न, उहो ई चवां थो। त पोइ इहो थींदो आहे। अदा ॾाढी बुरी हालत थी, पर उन खां निकिरी करे हे लाल साईं एॾी महिर कई आहे जो एतिरा माण्हू वेही करे असांखे एतिरो परे परे खां ॿुधण आया आहिनि, जंहिंजो घर में कोई नथो ॿुधे। तव्हां एतिरो हली ऑटो भाड़ा तय करे ख़र्च करे ते असांखे ॿुधण आयो। अगर घर में कोई ॿुधे हा ढंग सां त असां हिते छो भिटकंदा वतम साईं, पर छा कयूं, अदा भिटकणो पवंदो ई पवंदो आहे। हिते कंहिंखे छा चओ, घर में कोई वैल्यू आहे कोन। घर में वैल्यू हुजे त पुछां। मां पंहिंजे छोकिरे खे सॾु करे दड़का ॾिना, मां चयुमि नालायक, तूं कुझु पढ़ंदो लिखंदो कर, तुंहिंजी उमिरि में डॉक्टर राजेंद्र प्रसाद खे टे गोल्ड मेडल मिली विया, तुंहिंजी उमिरि में लाल बहादुर शास्त्री टे नंदियूं तरी करे पार करे पढ़ण वेंदो। मुंहिंजे छोकिरे जवाब ॾिनो, पापा तव्हांजी उमिरि में भगत सिंह फांसी ते चढ़ी वियो, तव्हां छा पीठे टाइम खोटी था कयो। साईं में असांखे जवाब मिलंदा आहिनि, पर तव्हां खिलो था त मौज में।